मैं वेदमती शैली के गायिका हूँ। काय, रामे रामे भैया, रामे गा रामे भैया, रामे रामे भैया, रामे गा। ये मुख्य, थोड़ा से परिवार भी कमजोर हन, उतना सामर्थ्य, छत्तीसगढ़ में मैं नाम तो नहीं लेना चाहूँ, जो एड़ी रगड़ रगड़ के मर गए, लेकिन शासन सहयोग नहीं करे तो ऐसे नहीं होना चाहिए। कलाकार दिया चिमनी लेकर के जन जन तक शासन के जो योगदान है, जो ये है, ओला पहुँचाथन हमन ह। हाँ। कलाकार कला के माध्यम से नाच के, गा के, रो के, नाच के, है ना? तो हमला भी तो कुछ मिलना चाहिए ना। नमस्कार, जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। बहुत बहुत स्वागत हमारे नया ब्लॉग वीडियो में। और आज के ब्लॉग वीडियो जो है बहुत ही खास है, काबर के हमर आज पहुँचे हैं चंदखुरी, जिहाँ जो है हमार प्रसिद्ध पंडवानी गायिका, कलाकार, ओकर मन के बीच आज पहुँचे हैं और जानबो ओकर मन के बारे में। तो सबसे पहले आप मन ला चरण वंदन हे। और हमारे छत्तीसगढ़ के प्रसिद्ध पंडवानी गायिका हरे और जानबो ओकर मन के बारे में, तो थोड़ा से परिचय। काय बेटा, पंडवानी में ऐसे शिक्षा तो मोर बहुत कम होए हे, तीसरी क्लास तक के मोर शिक्षा होए हे। अच्छा। और तीसरी क्लास पढ़ते पढ़ते ही पंडवानी में रुझान होइस मोर कि मोला पंडवानी गाए बर हे, इसे टाइप के। एक कलाकार देखे के बाद में मन में होइस कि मैं भी अइसने बनिहा, वैसे टाइप के। तो फिर गुरुदेव जी के पास भेजे गइस, झाड़ू राम देवांगन जी के पास। मैं 2-2.5 साल उनकर संग में रहे हूँ, घर में रहे हूँ। और मैं माँ बाप के अकेले बेटी हूँ, मोर भाई बहन कोई नहीं है, मैं माँ बाप से अकेले हूँ। और ये घर भी माँ बाबू जी के है, माँ बाबू जी के घर में ही रहिथँव मैं। तो गुरु जी के पास में 2-2.5 साल ट्रेनिंग होइस मोर। गुरु जी अपन यहाँ गात रहिसे, जात रहिसे, कहीं लेगत रहिसे, हम बैठ के सुनत रहे हन। और बचे खुचे जो भी रहिस, कैसे गाना है, का करना है, वो उनकर साथ में जो बेंजो वादक रहिस, उनकर लड़का कुंज बिहारी देवांगन जी, वो बतावत रहिन। आज निरंतर 40-42 बरस हो गए मोला पंडवानी के जीवन यात्रा में, काबर के 50 बरस की उम्र हो गई है, तो 40-42 साल हो गए। 9 बरस की उम्र से आकाशवाणी, दूरदर्शन, ओमा कला कार्यक्रम देन और संगीत नाटक अकादमी से जुड़े हन, संस्कृति विभाग से भी जुड़े हन मैं हा, और स्पीच माइक के संस्था से भी जुड़े हन। ऐसे कार्यक्रम जाथों मैं, अन्य प्रदेश में भी बहुत अकन कार्यक्रम, राज्योत्सव में भी कार्यक्रम देथे, जात हन हम। और लेकिन जो होना चाहिए शासन से, वो सहयोग नहीं मिल पाए बेटा, जब तक शासन हमला मंच नहीं देही। हाँ, कोई भी प्रकार के कोई प्रकार के सहयोग प्रदान नहीं करही। कलाकार एक ऐसे बुद्धिजीवी बाबू, जउन संदेश ला शासन नहीं पहुंचा सके, ओला कलाकार ह दिया बार के, चिमनी बार के, कोंटा कोंटा में, गली गली में जाके कलाकार पहुंचाथे। देश विदेश में। देश विदेश में पहुंचाथे। जे दिन में साधन नहीं होइस ना बेटा, ऐसे सिर में बो के रेंगे हम, चिखला रहा है, रास्ता नहीं बना, आज तो साधन हो गए। हाँ। हर चीज के सुख मिलत हे, लेकिन शुरू में बहुत तकलीफ मिले, फिर भी कलाकार अपन कलाकारी नहीं छोड़िस। शुरू से ही जो कलाकार मन के जो है, देखे ना, जीवन शैली और जो है स्तर रहिथे, वो बहुत तकलीफ में तकलीफ में रहिथे। बहुत, कहा जाए तो संघर्ष करके आगे बढ़थे। करके, जी। और बने रहिथे, काबर कि कलाकार मन जो है, कला के ही हम कला के ही जीवन यापन बेटा, यापन करथे। सरस्वती, हाँ। है ना भाई, सरस्वती और लक्ष्मी एक साथ नहीं रहे, ऐसे सियान मन कहिथे, है ना। लेकिन कलाकार कला के धनी होथे बेटा, गुण के धनी होथे, चाहे जो रूप के कलाकार हो। तो ये मा थोड़ा से अफसोस होथे, जब आर्थिक तंगी के महसूस होथे या कुछ अभाव होथे, है ना। अन्य प्रदेश में देखथन कि भाई लोग कहाँ से कहाँ पहुँचे, हमला काबर नहीं मिलत हे, हम भी कलाकार हैं। ये मतलब आस लगथे, दुख होथे। तो छत्तीसगढ़ के अलावा कहीं और बाहर गए, दूसरा देश वगैरह? हाँ बाबू, मैं तो दिल्ली गे हूँ, बॉम्बे गे हूँ, ग्वालियर, उज्जैन, है ना, ये उड़ीसा, ऐसे बहुत अकन विदेश छोड़ करके। अच्छा। विदेश नहीं गया हूँ, हाँ। मैं, और विदेश छोड़ करके अन्य प्रांत में बहुत कार्यक्रम, हाँ, राज्योत्सव में, अपन छत्तीसगढ़ में, अन्य प्रदेश में, कोई कोई में, सब जगह गे हूँ मैं। कार्यक्रम ह चलत रहिथे निरंतर। और जैसे शासन के तो कार्यक्रम हमेशा मिले नहीं, लेकिन मोर गांव देहात के कार्यक्रम में मैं चलते रहिथँव। कभी छट्ठी है, काकरो बर्थडे है, काकरो दसगात्र है, दसगात्र के कार्यक्रम में भी जाथन हमन। हाँ। पंडवानी में दसगात्र कार्यक्रम बहुत बढ़िया होथे। तो ऐसे चलत हन बाबू, लेकिन वही तो आय गांव देहात के, कतका लेबे दूरी देके, 7000, अरे बाप रे, अतका कन पैसा, हाँ? तो पाँच झन, छह झन जात हस बेटा। और डीजल पेट्रोल के भाव बाढ़े हे, है ना? तो ये सब बात है, लेकिन नहीं जान कहा नहीं सकन, काबर मन माढ़े है। मन माढ़े है। कलाकार के ये रहिथे कि प्रस्तुति दे के ज्यादा है। प्रस्तुति, जबकि स्टेज मिलथे ना, ऐसे लगथे स्टेज में जाबे तो हमार जीवन शक्ति बाढ़ गे, अब जीवन ऊर्जा और कुछ ऐसे टाइप के लगथे, शक्ति बाढ़ गे। काम बुता करइया मन अगर ठलहा रहि जाथे त अच्छा नहीं लगे। तब मन तो एक कलाकार मन के वो है कि जब तक कला का अपन मेहनत करें, तब तक अच्छा नहीं लगे। कब जान, कब जान, ऐसे टाइप के। एक बात और पूछबो, आप मन के शैली का हरे? मैं वेदमती शैली के गायिका हूँ। काय कपालिक शैली की गायक, गायिका खड़े होकर के हाथ में तंबूरा लेकर के एक कल्पना के भाव से, मतलब कोई कहानी, किस्सा ऐसे टाइप के बता करके गाथे, उच मन पंडवानी गाथे, महाभारत सबल सिंह चौहान के चलते। लेकिन मैं बाबू वेदमती शैली के गायिका हूँ, वीरासन में बैठ के, घुटनों के बल बैठ करके, हाँ, हाँ। है ना, घुटनों के बल माड़ी में मुड़िया करके, वीरासन में व्यास गद्दी में बैठ के, हाथ में तंबूरा और करताल लेकर के, झाड़ू राम गुरुदेव जी के नकल करके, ऐसे एहसास होथे स्टेज में जब बैठो, हाथ में करताल तंबूरा, तो मैं झाड़ू राम देवांगन हूँ। और वो गुरु जी की सपना भी रहिस, मैं इसे झाड़ू राम देवांगन बनाऊंगा। तो मंच में जाए के बाद एहसास होथे, लोगन भी ज्यादा अच्छा नहीं है कि नहीं कहा तो ज्यादा खराब है, किसी की भी नहीं कह सके। काबर अब उतना तो मैं ये नहीं कर सकूँ कि नहीं कार्यक्रम ऐसे है, लेकिन कार्यक्रम के प्रस्तुति गुरुदेव जी के आशीर्वाद, प्रसाद बेटा, जेला बांटे के प्रयास करथन हम। और लोगन जरूर एक बार देखे के बात है, एक महिला होकर के एक पुरुष के देवांगन जी के हूबहू नकल करके प्रस्तुति। एक छोटे से इसे गुनगुना देते हैं। हमर गुरु जी के मुख्य एक ठन धुन हवय, जब स्टेज में बैठथे तो व्यास गद्दी में हमला बैठना है, तो व्यास गद्दी में, व्यास आसन में बैठ के फिर गाथन, अजी व्यास देव जी के पद कमल, अरे भाई बार ही बार मना, अजी गुण गावहूँ भगवान के, श्री हनुमत हो सहाय। अजी श्याम सुखदाई मोरे हलधर के भाई गा, भजन बिना मुक्ति नहीं होय भैया गा, भजन बिना मुक्ति नहीं होवय ना। अजी जय मधुसूदन कुंज बिहारी हो, भजन बिना मुक्ति नहीं होय भैया गा, भजन बिना। ऐसे चलथे। अजी रामे रामे भैया, रामे गा रामे भैया, रामे रामे भैया, रामे गा। ये मुख्य मतलब मोर गुरु जी के। पंडवानी जब भी कहीं भी सुनथन नहीं तो सरक रही ना, शरीर में एक उत्साह आ जाथे। उत्साह होथे। पर जब गाथा, ओकर गायन जब चलथे ना, तो ऐसे उत्साह होथे कि लोगन मन के कहे जाने। अउ कुछ बताओ आप मन के बारे में। अउ बेटा, अब वही तो जीवन चलत हे, थोड़ा से परिवार भी कमजोर हन, उतना समृद्ध परिवार तो नहीं है, गरीब माँ बाप की बेटी हूँ मैं। और बाल बच्चा भी एक गुड़िया जो करत हे, फर्स्ट ईयर में है, बाबू मंत्रालय जाती चल रही हूँ मैं। और जीवन के गाड़ी चलत हे, अब वही आस में हन कि कभू तो हमरो भाग्य लहराही। कम से कम मन में एक लालसा है बाबू, और कहीं नहीं है कि कम से कम ये छत्तीसगढ़ दाई के कोरा में हम जन्म ले हन, है ना? तो एक बार ये छत्तीसगढ़ के नाम ला, जिहाँ हमर गुरु जी गिस, देश विदेश अंतर्राष्ट्रीय ख्यातिनाम कलाकार है गुरुदेव मोर, तो मन में हमू आस लगथे, जिहाँ मोर गुरुदेव गिस, कम से कम भगवान कौशल्या मैया एक हम पहुँचा देते, तब तोर नाम ला, तोर ये सुयस ला, कम से कम विदेश में छोड़ के आते, पहुँचा के आते कि हाँ भाई, छत्तीसगढ़ में है एक धाम, कौशल्या मैया धाम, जहाँ से और जीवन में कोई आस नहीं बेटा, भगवान सब दे हे, परिपूर्ण हन, हाथ पाँव मजबूत है, मेहनत करत हन, मजदूरी करत हन, खात हन, संतोष है हमला, कोई तकलीफ नहीं। और कुछ शासन प्रशासन से कुछ शासन प्रशासन से कोई सहयोग नहीं है। अगर हम शासन के कार्यक्रम में जाबो ना, तो जो हमर पारिश्रमिक है, पारितोषिक है, वही मिलही। और हमला कोई, मतलब, बाकी ऐसी सुविधा नहीं, नहीं, कोई सुविधा नहीं है। और न तो अभी पेंशन के नियम है बेटा, अब का है ऊपर नियम है, शायद संस्कृति विभाग के 60 बरस की उम्र से, तो वो भी नहीं है। बाबूजी जुड़े रहिन हैं, 3 बरस हो गए बाबूजी खत्म होए, साथ में चलत रहिन हैं। कोई सहयोग नहीं मिलिस, जैसन बनिस वैसन मिलिस। सब मोर असन असन कतको कलाकार हे बाबू छत्तीसगढ़ में, मैं नाम तो नहीं लेना चाहूँ, जो एड़ी रगड़ रगड़ के मर गए, लेकिन शासन सहयोग नहीं करे, तो ऐसे नहीं होना चाहिए। कलाकार दिया चिमनी लेकर के जन जन तक शासन के जो योगदान है, जो ये है, ओला पहुँचाथन हमन ह। कलाकार कला के माध्यम से नाच के, गा के, रो के, हाँस के, है ना? तो हमला भी तो कुछ मिलना चाहिए ना। बहुत सुंदर लगिस आप मन के बीच बैठ के आप मन के बारे में चर्चा करे हन, और आप मन भी पूरा विस्तार से बताया। और दुख लगथे जब एक कलाकार ह जो है छत्तीसगढ़ के संस्कृति ला लेके जगह जगह पर प्रचार प्रसार करथे, कहा जाए एक हिसाब से। और हमर हिंदू धर्म के जो गाथा है, रामायण है, महाभारत है, ओकर पूरा जो गान ला जो है गायन शैली के माध्यम से बताथे, लोगन मन के बीच में पहुँचाथे। और इस प्रकार के कलाकार मन के साथ जो है शासन सहयोग नहीं करे, बड़ा दुख लगथे। तो संगवारी हो, आज के जानकारी, आज के वीडियो आप मन ला कैसे लगिस, जरूर कमेंट करके बताहू। वीडियो अच्छा लगिस, वीडियो लाइक करू, हमारे चैनल ला सब्सक्राइब करू और ज़्यादा से ज़्यादा कमेंट कर दू कैसे लगिस हे, शेयर भी कर दू, ताकि एक कलाकार की स्थिति अभी का है, एक कला के जो है ना, तो विधा हमन ला। और हमन आज पधारे रहे हैं प्रभा यादव जी यहाँ, जो हमर छत्तीसगढ़ के प्रसिद्ध पंडवानी गायिका हरय, जेन हमर छत्तीसगढ़ के अलावा दूसरे राज्य में भी जाके हमर भाखा बोली ला जो है पहुँचाथे लोगन मन के बीच में। बहुत अच्छा लगिस हे। जय जोहार, जय छत्तीसगढ़। बहुत बहुत धन्यवाद आप मन के।